रोज रोज बिस्कुट नहीं खाते, मैं सो के उठ रहा ना, खर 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 खर, मैं आज खर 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 खर। झिल्ली हरे। हाँ, तो झिल्ली का इसमें जबरन बजाते हैं रूम में जाके। नहीं खा बिस्कुट। झूठ मत बोले, अनार खा रहे सब। अब ऐसे लगा। नहाए ले बात का ना, कह दे, नहाए नहीं संगवारी, महीना में दो तीन दिन तो नहाबे नहीं करे। शर्म नहीं लगे, एक दिन छूटे नहीं। काबर शर्म लागी हमला, हम तो बेशरम आदमी। दुकान देखे ना, तेकरे से सब्जी बिगड़ रहे। मैं अंडा सब्जी लेते, मस्त बनाते संगवारी हो। तेती में अंडा सब्जी खाना है ना। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। पूरा दो दिन बाद आत है, दो दिन बाद ब्लॉग करत हन, तो ऐसे लगत कि मैं 2-3 महीना से ब्लॉग ही नहीं करे। कैसे बोरी? अबे तो करबे नहीं करे, कर ध्यान ही नहीं है कोई चीज़ में करे, कभी नहीं फोर्स करबे नहीं, कर कर करके तब करथे। और एकदम कंझासी लागत है यार, मतलब का करो, कैसे करो, का कंटेंट डालो, गोद भारी सब गोद भारी कंटेंट डाल देन, और अभी पता नहीं का डालन, कैसे डालन, समझ नहीं आया। कैसे बोरी? खाए के नहीं होते तो हाथ ला खात हस, उंगली ला। संगवारी, आज हरे बुधवार, अउ आज हमन करथन बुधवार के सुबह सुबह ब्लॉगिंग। बज गए है 8 बज के 7 मिनट हो, कैसे सेकंड हो गए? 5 सेकंड हो गए संगवारी हो। बोलना चाहोगे आप कुछ? आप बोल। हाँ, मोर ब्लॉग का कही, मोर धमकी दी मालूम, ते मोर ब्लॉग में आज नहीं तो मैं तोर ब्लॉग में कार बोलूँगी, है नहीं? खुदे नहीं। खुद नहीं? तो कैसे खुदे कैसे? नहाए जब यार। ना, ना? जरा। अब्बड़ टाइम कर दिस। मैं अब्बड़, मैं तो नाश्ता पानी करूँ, कैसे भूखा लगा रह रहा हूँ का? बहुत नहीं करे ना, तो मोला पूछे इसका। सुबह सुबह बिस्कुट कौन खा ली? सुबह 6:45 के। कहाँ खा? इतना झूठ। सुबह सुबह बिस्कुट नहीं खाते, मैं सो के उठ रहा ना, खर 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 खर, मैं आज खर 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 खर। झिल्ली हरे। हाँ, तो झिल्ली का इसमें जबरन बजाते हैं रूम में जाके। नहीं खा बिस्कुट। झूठ मत बोले, अनार खा रहे संगवारी हो, बिस्कुट तक खा रहे। झूठ बोलो तो लगे, देख, खाए के नाम में भारी झूठ बोलते। खाए मन थोड़ा ना यार, खाए का ना फुल खा, जितना दुकान के पूरा नड्डा मुरकू, वो बिस्कुट पूरा खा दे। अब लेके ला ले वो, पैसा बहुत है, तो रोड़ा के पैसा आवे मौका। नहा का जा। मत नहा तो कौन ऐसे भी, नहा से नहीं नहा सके, दिखथस, ये अंदर दिखी थे नहा पे। मोर से ज्यादा खसवाई है। ते खसवा हस। ते हवस नहीं। ते हस। काली रांधरी से लौकी, और एकर बहिनी मन बनी थी कास मोर डौकी। बहिनी हमर तो है नहीं। वो इतना ही ना, बहुत गर्व संगवारी हमर एकर बहिनी नहीं है। एक जन प्यारा जीजा नहीं कहा टुरी मन, एक जन टुरी मन भैया तक कथे, फिर इंस्टाग्राम में जीजा तक कथे। देख, एक ठना काहे करो वो, शरम लाग थी में कर। जाना हाँ, करा जाना। जाना यार। ना, मुझ में आराम से हूँ मैं, 9:30 बजे हूँ। भाग जा, दफा हो जा, निकल पहले खुश निकल। अंदर मोर पायला धरती खुश रहो। वैसा धरा, पाँव पर तो धरा धरा। जाना, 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 हाँ, जाना। जाबू ना। बने रहो संगवारी ब्लॉग में, जब तक नहीं, तब तक मैं आगे ब्लॉगिंग नहीं करूँ। पहले हटा, इसने गोड़ा रखी। इतना लेदरी है, उठ नहीं सके, उठा के नहाए जाए बर। हटा पैर ला। कहाँ रखे हो तोर में? देख, अतिक मया का। बने उठा। मत जा, हमला कहाँ नहाए बर। उठ नहीं सके सतना में। का कैसे लागत? नहाए ले बात का ना, कह दे, नहाए नहीं संगवारी, महीना में 2-3 दिन तो नहाबे नहीं करे। तो शर्म नहीं लगे, एक दिन छूटे नहीं। काबर शर्म लागी हमला? हम तो बेशरम आदमी। सुबह स्कूल है तो नहीं नहा। सुबह स्कूल है तो नहीं नहा स्कूल में। वहाँ ठंडा नहीं रहा है, 7:30 बजे बालोद जाना रहा है, 7 बजे निकल जान, 7 बजे। अगर आदमी नहाए कहे रही है, तमन्ना वो पैसा रही ना, तो सुबह 6 बजे भी नहा ली। अरे, वो दिन भर नहाते नहीं रहोगे। हैं? ठीक है? हाँ भाई, वो वही है। 12 बजे कोई यहाँ संगवारी होगा, सुबह 7 बजे नहा ली, सुबह स्कूल में नहा ली, कमेंट करके बताओ। इतना दूर जाना रहा, एकदम हाथ मन हर मोटू मोटू हो जाना, ठन ठन आ जाना। 15-20 किलोमीटर, 3-4 किलोमीटर जाए वाला। 3-4 किलोमीटर नहीं है, समझे, 8 किलोमीटर है बालोद, हमारे गाँव से। साइकिल जाओ। रेटा वाला टंग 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 टंग। नहीं, तोरा सा रेटा साइकिल नहीं ली, हमारा रेंजर साइकिल। हम तो एक 100 मीटर चला था ना, 100 मीटर के बाद हम नया साइकिल ले, तो साइकिल लावा घूम जाए। बेच दी। बेच दी। अरे यार। 2000 में बेच दी, 4000 के ले रहे हैं। मोला अभी से कैसे मस्त ससुर हो, बेच दिस कथे। ते खुद बोले नहीं रहे हवस बनी से। हमर घर तो हेवे साइकिल, ऐसे ही बोले तो रही। काय करबो साइकिल ला पाले, दू ठन साइकिल हम करो। दू ठन बात करथे। एक ठन बात चुपचाप ना, कचर कचर मत कर जा। ते कचर कचर मत। नहाबे दी नहा, मैं जाऊँ नहाए बर। नहीं लागे, हम जाओ। मैं जात नहाए बर। मैं जाऊँ। हाँ, आप किसे, अब देख किसे टांग ले उठ गए। चल जा, जा, भग, भग, दफा हो जा। काला बताबे, अब ये बर्तन धो ला हे, लगा कथे, बर्तन धो चक ला, तेला मोर वीडियो बना ले भाई, बनाए हो, अच्छा चकाचक धो, बहुत अच्छा धोते, बहुत एक नंबर बर्तन मांजथे। मोर मतलब जिंदगी भर के बाल कटाई में ना 5000 खर्चा नहीं हुई, लेकिन एक ये का कथे, मोला 5000 दे, मोर बाल सीधा सीधा करहूँ कथे। मोर बाल ह 5000, घुंघराले। 5000 का कितना मशक्कत करे लगथे, पता है तोला? हैं? ऐसे क्रीम पाउडर पोते में नहीं हो जाए। इतना सुंदर तोर बाल है, इतना जुल्फ है एकदम, सेंट आत हे तो मस्त सुंदर, शैम्पू कंडीशनर लगा। कंडीशनर, तो का 5000 का मत करे, खर्चा मत कर फालतू, ठीक है? उल्लू बना लेते संगवारी, बाई मन ला थोड़ा तारीफ करबे ना, तहन हव हव इसे के देथे। ये सब सीखे रहा है बात ले, ट्रिक बताओ तुमन ला, मैं कुछ कुछ ट्रिक बताऊँ जो बाई भुरियारे भुरियारे करो, जैसे पार्लर जाना से कहीं ना, इतना खूबसूरत हस, तोला पार्लर जाए का काम होथे, तहन मस्त बहल जाथे। और बाल वाल स्ट्रेट कराना है कहीं ना, तो ओकर बाल के बारे में तारीफ कर देता है, समझ जाओ। संगवारी हो, नवा टी शर्ट पहने हो, कैसे लगा कमेंट करके बताओ। पूरा 200 करे संगवारी हो, व्हाइट वाला है, एकदम चकाचक। अब भूरी तक आज नवा साड़ी पहने देखा तुमन ला। नवा नहीं पहने, संगवारी पहने रहे। हमारा दो चार बार पेंटेस मगल में पहने हो। मोर बॉडी बना था संगवारी हो, शादी के बाद देख देख। संगवारी अभी शूट करेंगे कमेंट बॉक्स वाले, ये वीडियो कब आज कल मिलही। थोड़ा खजवा के रहा दे। देख, भूरी तक नवा ला पहिने हे दे। करिया ला बने फबत तो लइसे। नांगिन से निकट नांगी। तो संगवारी बने रहो आज के ब्लॉग में भी, खाना पीना खाबो, ओकर बाद होटल जाबो। बता तुरंत हटा की के। तुरंत हटा। पावर, फालतू रहे रथे। पावर मत दिखाए कर। सूट, सब चीज मैं लगाहूँ, सब चीज मैं करूँ का, व्यू लाइक पाए बर, भाभी आपकी वीडियो अच्छा लगथे बर कमेंट में सब वही में रहूँ, मैं सब चीज मेहनत ला करूँ। हट, खाना बना चल। खाना खा है, देख, खाना खा है, वो नड्डा फड्डा फिर खात भरत हुई। अउ मैं इतना सुंदर गाना गा है एक बार, तेकर मोर वीडियो देखे नहीं, स्किप कर देथे स्टोरी ला, एहे ला, स्टेटस ला। का गाना है बता तो। तो का, एकदम डरपोकनी संगवारी हो, देख ना, वहाँ दे नानचुक देखा सांप है, तेरा हाथ, तो भाग गए थे, वो दे, नानचुक सांप है ना, एहल धरे हुए दे, तुम दिखत भी नहीं, रुक जाए, दिखात हूँ। जूम नहीं होत हे यार। संगवारी हो, सांझ के बेरा हो गए, संगवारी हो, 5, 5:15 के आसपास हो गए हे और गाय वाय मन आवत हे, गाय वाय बांधना है। आज मैं दिन भर अभी से ब्लॉग करबे नहीं करे हूँ, दुकान ले आहूँ, ओकर बाद ऐसा म्यूजिक वाला काम करत रहे हूँ, ओकर बाद सीधा शाम हो गए। और गाय मन फास्ट देखो, हाथ, हाथ, हाथ। हाँ। हैं? अब सुपर फास्ट चलथे कर काम, वहाँ दे। भाई! ओती जा साले में। हमर एते बछरू, एते हमर बछरू त आज वाला है, भागते चा। चा। बाड़ी हर संगवारी पूरा कांदी वांदी मन ल लू दे मम्मी ह, काहे गाय मन ल खावा लगथे ना। त अब ये बछरू जब भी देखबे, ते एती भागी, ओती भागी, कभी सीधा चाल में नहीं चले। हे भी लेगबे नहीं खरीखा डांट, त आए बाएं एती भागी, ओती भागी, अब देख फेर आवे जही, हैं। कांदी त कांदी कर जही, जतिस नहीं। वो तो फेर अंदर जात कुटी हो, हट। कुटी में चल दिस, देखे थे, कांदी है उतना हरा हरा मस्त, तो कुटी खाए बर। चा। संगवारी हो, मैं जहूँ निकुम कुकरी साग बर। दे भोरी जल्दी झोला। कुकरी मतलब, कुकरी साग मतलब भूसा साग मतलब रांधो नहीं चल रहा, तेरा रांधो। ये खाली कर दे ला। सब है नाटक है तो सब जानत ते ह। जानते संगवारी हो, नखरा बस एकर। हैं, निकुम ले। कुछ लाए निकुम ले। कुछ। तो खात बालू साहब मुंगड़ी ला लाओ तेले होटल के। कहा? वो तो 1 घंटा में पता टाइम लगा, आधा घंटा में कुछ लाना है? केहो ना, एला आधा घंटा में जल्दी आवे कथे, गे नहीं हूँ, जल्दी आवे कथे। तत्तिक मया करथस मोर से। खाना वाना बनाए लगथे। तत्तिक चुपचाप रह। खाना वाना बनाए लगथे, दुकान उकान देखे लगथे, तेरे से सब्जी बिगड़ जाथे। तत्तिक मैं अंडा सब्जी एकदम मस्त बनाती हूँ। तत्तिक मैं अंडा सब्जी खाना है ना, तो मोर से बनवा। तत्तिक मैं करथस मोर से, मोर से। त का शादी करे? पैसा देख के। कहाँ बोलता? त का शादी करे? मैं तो पैसा बारे में पूछे नहीं रहा, शादी से पहले ही बात कर रहा था। त का शादी करे सकस आदमी से? कतना टूरी फिदा है मोर एहे में, एहे मोर ब्लॉगिंग में देख के कुछ पता है? तो कतना है इंस्टाग्राम फॉलोअर? फिल्टर के कमाल। तोर से ज्यादा अच्छा। कतका है, कतका है? 5600। 5000। वो सब मोर बदौलत हरे, मोर तोर इंस्टा वाला। हाँ, पहली भी शादी नहीं हो रही ना, तो तो फेमस रहते हैं। हाँ, लिपस्टिक लगा, लिपस्टिक लगा टिकटॉक में नाचस। तट, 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 तट। माँ से बात करत हूँ। संगवारी हो, कुकरी साग बनत हे, कुकरी, हाँ, कुकरी। ए, काका सुन, कुकरी साग नहीं देखा संगवारी हो, नहीं तुमन ह इसी के आदत हो। अब भी डाले हूँ मुर्गी ला। मैं मुर्गी नहीं कहा तुम भैया, मैं मुर्गी दिखाते नहीं, साग भाजी बनाती। हैं? की बतात हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग इतना ही, छोटे से ब्लॉग रहिस हे, कैसे लगिस कमेंट करके बताहू। और नेक्स्ट दिन मैं हाँ ब्लॉग ला कंप्लीट करत हूँ, दुकान से सामान वामान लाया हूँ, ओकर बाद थोड़ा से व्यस्तता हो गए। और आज करवा चौथ, करवा चौथ हरे, तो आज कुछ का है करवा चौथ में स्पेशल आप मन ला दिखाऊँ। उपास है? हैं? उपास तो नहीं है? का फुसुर फुसुर कहा दे। तो करवा चौथ के उपास नहीं है, का है, कैसे है, तेला सब ला बताऊँ आप मन ला। वाह, कैसे एकदम चिक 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 दिखते हाथ। कथे बस संगवारी हो, कब के कहा था, के दिन तब बिना वीडियो बनाऊं कि तो बोलत का? के दिन? काली रात कुन बनाबो किन त का के है भाई के सुबह कुन बनाबो। चलो बनाए थे ना, मैं कहा है। कमेंट बॉक्स में। कहूं तो बनाबो भाई के। 4 दिन, 5 हफ्ता में दू ठन वीडियो आथे मात्र एकर। अतना व्यस्त रहते हैं। है नी? काम कौन करथे घर के फालतू? हाँ, हम तो बेकार आदमी, हम तो खाली पीली आदमी, हम तो बेरोजगार आदमी है, है नी? बेकार आदमी। हाँ। तो संगवारी, आज का ब्लॉग इतना ही। कैसे लगे कमेंट करके बताहू कमेंट बॉक्स में। और टाटा, बाय बाय।